निषेधाज्ञाया दथुइ वर्षा व सहकालया द्यः बुंगद्यःया जात्रा थुगुसी नं प्रतीकात्मक ढंगं रथ साःगु दु। शनिबाः यलया पुच्वःनिसें पुच्वय् च्वंगु मण्डप फल्चा तक रथ सालाः प्रतीकात्मक ढंगं याः न्यायेकाः थुगुसीया रथ जात्रा क्वचाय्कूगु खः। बुंगद्यःयात बछलाथ्व पारु खुन्हु रथय् बिज्याकाः चौथि खुन्हु पुच्वं सालाः गाःबालय् याः न्यायेकीगु परम्परा दुसा थुगुसी कोरोना भाइरसया न्हूगु भेरिएन्टया संक्रमण तीव्र रूपं फैले जुयाच्वंगुलिं थथे प्रतीकात्मक ढंगं जक द्यः सालाः जात्रा यायेमाःगु यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया धापू दु। थ्व लिपांगु चरणय् वयाः चाहिँ कोभिडया पाखें गुगु तसकं भयावह जुइगु थ्व भेरिएन्ट 2 वल। थुकिं यानाः चाहिँ झीसं चाहिँ मतलब थन बांलाक भचा व्यवस्थापन याये मफुत धकाः धाल धाःसा भारतय् गय् जूगु खः अथे हे जुइ धइगु चाहिँ थन चाहिँ यक्व प्रक्षेपण याःगु जुल। साइन्टिफिक विज्ञानं नं धयाच्वंगु दु, साइन्टिफिक तवरं नं धयाच्वंगु जूगु कारणं नं झीसं चाहिँ थुइत चाहिँ थन्थाय् ला अन्तिम घडी वयाः चाहिँ झीसं चाहिँ मतलब थुइत भचा परिवर्तन यानागु खः। अले झी चाहिँ पुरा चाःहीकूगु झीगु चाहिँ प्लान तयागु खः। तर थ्व अन्तिम घडी वयाः थ्व परिवर्तन यायेमाःबलय् झीत नं तसकं दुःख लगे जू। थुके चाहिँ असन्तोष जुइमाः छुं हे कारण मरु। छाय्धाःसा नि झीसं न्ह्यागु खँय् नं झीसं धायेबलय् चाहिँ सेफ्टी फर्स्ट धायेमाः। सेफ्टी फर्स्टया गु कन्सेप्ट व हे झीसं नं अंगीकार यानागु खः। धाल धाःसा झीसं थुगुसी झीपिं सुं नं झी यल महानगर अन्तर्गत सुं नं मनूत छुं नं मजुइमा थ्व जात्रा झीसं आइको नं याये, इगो नं याये, झन् झन् झीसं झन् झन् बांलाक याये। बुंगद्यःयात वंगु वैशाख 29 गते रथय् बिज्याकूगु खःसा वंगु ज्येष्ठ 1 गते स्वास्थ्य सुरक्षाया मापदण्ड नालाः कडा सुरक्षा घेराया दथुइ रथ सालेत मजिमगाःपिं स्वयंसेवक सीमित मात्राय् धिमय् नाय्खिं व कांबाजा सहित द्यः साःगु खः। बुंगद्यः लिसें नापनापं जात्रा जुइगु चक्वाद्यःया नं जेठ 1 गते तंगलय् दय्कातःगु रथय् बिज्याकाः छुं भचा साःगु खः। थुसी कोरोना संक्रमणया कारणं जात्रा चिहाकः यायेगु निर्णय कथं नयेकिलं लुइगु भोटो जात्रा मजुइगु जूगु दु। एकदमै बांलाःगु प्रस्तुति बिल। यक्व यक्व सुभाय् दु। थ्व पुण्य कार्यक्रम चाहिँ यायेमाःगु कारण चाहिँ उखुन्हु ला झीसं चाहिँ व दुरुं लुइबलय् महास्नान चाहिँ याःबलय् नं हे सुरु जूगु जुल। उ टाइमय् चाहिँ कोभिड चाहिँ उलि चाहिँ बिगबिगि मजूगु जुल। आः वयाः चाहिँ मतलब तयेफाय् मन्त, हस्पिटलय् नं तयेफाय् मरु, अक्सिजन मन्त, यक्व थासय् हस्पिटल, अस्पताल, हस्पिटलय् नं चाहिँ अक्सिजन मदयाः बन्द जुइपट्टि अवस्था जुयाच्वन। अय्‌जूगुलिं नं प्रशासनं नं चाहिँ व हे किसिमं चाहिँ धयादीगुलिं, झीत झीगु जात्रा, झीगु चाहिँ मतलब गु कल्चर, झीगु चाहिँ संस्कृति, झीगु रीतिरिवाजत चाहिँ न्ह्याकाच्वनेमाःगु खः, थय्‌क नं झीगु स्वास्थ्यत नं बिचाः यायेमाःगु जूगुलिं दक्वसिनं नं व हे सहमति कयाः चाहिँ थ्व चाहिँ न्ह्याः। आः थ्व गु जात्रा स्वयेगु लागि चाहिँ इच्छा तयादीपिन्त गु स्वये मखन उकिया लागि थ्व चाहिँ व्यवस्थापन कवलं चाहिँ यक्व यक्व क्षमा फ्वनाच्वना। न्ह्याबलें थथे जुइ मखु, भगवानया चाहिँ कृपां चाहिँ आःया वइपतिलय् चाहिँ बांलाक सुव्यवस्थित तकं यंकेगु लागि भगवानं चाहिँ रक्षा याइदिउ जिं ताः। थगुने नं कोरोनाया संक्रमणया कारणं जात्रा चिहाकः याःगु खः। बुंगद्यःयात वइगु ज्येष्ठ 5 गते बुंगय् लिहां बिज्याकेत साइत पिहां वःगु दु। थ्व नापं थुसिया बुंगद्यःया जात्रा क्वचाइ। बांलाक याये धकाः झीसं बांलाक योजना दय्‌काः थीथी ज्याझ्वः याये धकाः चाहिँ प्यंगू जात्रा व्यवस्थापनय् आन्तरिक रूपं चाहिँ तयार यानागु खः। तर न्हिं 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 झी चाहिँ झी त्वाःत्वालय् थाय् थासय् छेँखपतिकं गु थ्व रोगं चाहिँ झी परिवारत, झी थःथितिपिं, थःथःपिं चाहिँ एकदमै भचा मनय् चाहिँ ख्वाउँसंगु चाहिँ झी थ्व रोगं चाहिँ थियावःगु कारणं यानाः चाहिँ झीसं अथे मखु, झी जात्रा मयासें नं मजिल, जात्रा याःसां नं मजिल। तर व जक मखु, जात्रा नं यायेगु, तर रोगं नं मकय्‌कू किसिमं चाहिँ झीगु संस्कृति बसाः यायेगु 1500 वर्ष न्ह्यःने चले जुयाच्वंगु झी बुंगद्यःयागु पति जात्रा खः, रथयात्रा खः। उकियात चाहिँ झीसं झी फुक्कं मिले जुयाः सर्वपक्षीय च्वनाः झी ज्यापु समाज जक मखु, सरकार पक्ष दक्वया गुथि संस्थान, प्रशासन जुल, अन मेयर ज्यूपिं जुल, उपमेयर जुल, अन वयाः चाहिँ झी संसद ज्यूपिं जुल, अन वयाः सरकार धाःसा गुथि संस्थान अन्तर्गत चाहिँ गुलिं ज्या याइपिं, झी द्यः दकीपिं बाराही, पानिजु, घःकू, यंवा, फुक्क सरकारपिं नाप च्वनाः चाहिँ थ्व वर्तमान परिस्थितियात झीसं चाहिँ छुं नं मखुसां झीसं थ्व चिजत चाहिँ झीगु त छगू चाहिँ मयासें मगाःगु पति विधि पुरे यानाः झीसं थुके यायेमाः धइगु किसिमं चाहिँ थ्व झीसं उखुन्हु दय्‌कातःगु पति गु योजना खः। व योजनात भरि परिमार्जन यानाः चाहिँ झीसं थुसी मयासें मगाःगु ज्या जक याये धकाः चाहिँ फुक्कं मिले जुयाः दक्वसिया नाप झी स्वास्थ्ययात ठीक यायेमाः, झीत रोगं मकय्‌केमाः। अय्‌जुयाः रोगं मकय्‌क ला स्वास्थ्य दल ला जात्रा धइगु ला हानं कन्हय् कंस झीसं यायेगु दये दनि। तर अय्‌सां तबि नं झीसं यायेमाः विधि, यायेमाःगु ज्या जक झीसं यायेगु धकाः चाहिँ झी फुक्कसिनं सहलह अनुसार चाहिँ थौंया ज्याझ्वः जुयाच्वंगु खः धकाः। थथे बुंगद्यःया जात्रा प्रतीकात्मक ढंगं याइबलय् स्थानीयवासीपाखें छुं नं पंगः मवयेमा धकाः जिल्ला प्रशासन ज्याकू यलं बुंगद्यः व चक्वाद्यः रथ दुगु लागाय् शनिबारनिसें लागू जुइगु कथं न्यान्हु तकया निंतिं न्याम्हं अप्वः मुने मजुइक निषेधित क्षेत्र धकाः क्वःछिनातःगु दु।